कथा के माध्यम से आपके बीच परोसे बर जात हन, जेकर नाम हे सपना म नइ सोचे रहेंव। ले देखथव या बहिनी हो, अई तुंहरो मन घर बेटी होही वो दाई हो, पर मोर बेटी बरोबर नी होही या। बड़े सुबे के चाय ला पिया हो लइका हा, अउ ये घर ले निकले हवे। अई कोन जनी मोर बेटी कदे पारा में काकर घर जाके बइठे होही। ये कनिको लइका ला पढ़ाई लिखे के संग फिकर थोरको नइ हे बहिनी हो। उही डहर तुमन मोर बेटी ल देखहू ना, ते खतम बता दूं दाई हो। जा राधा, तोर माँ खोजत हे बेटी, जल्दी घर जा कहिके खतम बता दूं। ये राधा, आ ना मोर बेटी। राधा। का होगे माँ? एक कनी देखस, दिन भर चिल्लात रथस ओ। राधा। हाँ माँ। तैं कथस बेटी, ये कनिक तैं मोला नी देखत हस, दिन भर चिल्लात रथस कथस राधा। हाँ माँ। अभी तो मैं के मारे मोर जी हलाकान होगे बेटी। कदे काला मैं चिल्ला डारहूँ या। राधा। हाँ माँ। तैं बड़े सुबे के हाँ। चाय ल पिए हस, अउ ये घर ले तैं निकले हवस, त तैं काकर घर कदे पारा में जाके तैं बइठे रहे बेटी? ओह माँ, मोला कथस या, मैं तो अपन सहेली मन सन ट्यूशन पढ़े ल गे रहेंव माँ। राधा। हाँ माँ। तैं कथस मोर बेटी, अपन सहेली हमर ट्यूशन पढ़े बर गे रहेंव माँ कहिके। हाँ माँ। उही ला तैं मोला बता देते, मोर सहेली हमर ट्यूशन पढ़े बर जात हंव माँ कहिके, त मैं तोला गली गली काबर खोजतेंव मोर बेटी? हाँ माँ, जल्दी जल्दी में बताए बर भुला गेंव। राधा। हाँ माँ। ये घुमई के काम ह मोर बेटी, ये लड़का जात मन के हरे राधा। हाँ माँ। लड़की जात मन हा जादा इहाँ उहाँ नी घूमे के बेटी। सही बात हे माँ। कथे राधा। का कथे माँ? गाय के कोठा नइ हे अउ नारी मन के घर नइ कथे बेटी। हाँ माँ। कली परनदिन। हाँ। तैं दमाद घर जाबे राधा। हाँ। तोर सास ससुर मन का कही या? का कही माँ? अई देख तो अपन बेटी राधा ला एको ठन बुता नी सूझे कहिके कहि दिही बेटी। ओ माँ, तैं काबर टेंशन लेथस ओ? मैं जिहाँ जाहूँ ना उहाँ सब काम कर लूँ माँ। हाँ राधा, तैं तो जिहाँ जाबे, उहाँ सब काम ला तैं कर लेबे बेटी। हाँ माँ। पर तैं तोर बाबूजी ला देखेस का राधा? ओ माँ, बाबूजी के बात करथस ओ? बाबूजी तो गाँव के गौंटिया हे, गाँव के सियान हे, चार जगह के उठइया बइठइया हे वो, बइठे हे कोनो चौक चौराहा में। राधा। हाँ माँ। तोर बाबूजी हे बेटी, ये गाँव के दाऊ हरे, अउ चार जगह के बइठइया उठइया हरे राधा। हाँ माँ। त जा घर में आराम कर, पढ़बे लिखबे मोर बेटी। अउ मैं तोर बाबूजी ला आज खोज के घर में लात हँव राधा। हाँ माँ। ले देखता भइया हो, हमर घर राधा के बाबू ल देख, जब ले तुमन ए गाँव के सियान बना हो, तब ले ओला ए घर दुआर के अउ ये खेती बाड़ी के ये कनिक संसो फिकर नइ हे भइया हो। उही डहर हमर घर राधा के तुमन देखो ना, राधा के बाबू ला ते खतम बता दूँ। राधा के माँ खोजत हे, जल्दी घर डहर जा दाऊ जी कहिके खतम बता दूँ। ये राधा के बाबू। भैया हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देथों। महतारी हो, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद देथों। काबर ये गांव के सियानी कथे ना मोला। 15 बच्छर होगे, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद देथों। चलना चाहिए घर डहर। राधा के माड़ी देखे ना, तबे किरी किरी नरियाए के शुरू। चलना चाहिए घर डहर। ले देखथव दाई हो, हमर घर राधा के बाबू ल बहिनी हो, ए गांव के सियानी करत या, 15 साल होगे, 15 साल। ए गांव के कोन हरे भैया हो? ए गांव के मुंडा दाऊ, मुंडा दाऊ। वाह मुंडा दाऊ, तुमन ला धन्यवाद देथे, भैया मन ला जय जोहार देथे। काबर देथे भैया हो? ए गांव के सियान बना हो, तब तुमन ला धन्यवाद देथे। हैं? बार बार बोले रहे हों, ओ कमलेश देशमुख ला, अउ विश्वकर्मा श्यामा ल बोले रहे हों, हमर घर राधा के बाबू ला ए गांव के सियान झन बनाव कहिके। सियान बना दिस, आज मोर घर के काम बुता ल देख। तुमन ला धन्यवाद देथे। आज ए घर में तैं हले मुंडा दाऊ, मैं तोला घर में धन्यवाद देत हंव आज बोल। अरे का होगे? मार इतना जोर से चिल्लाथस ते। राधा के बाबू। हाँ। तैं कथस या, अतना जोर से चिल्लात हस ते कहिके। हाँ। राधा के बाबू। हाँ। जब ले तुमन ए गांव के सियानी करत हो। बिल्कुल। तब ले तुमन ला ए दे घर दुआर के, हाँ। अउ खेती बाड़ी के संसो फिकर नइ हे राधा के बाबू। मोला कोई प्रकार के संसो फिकर नहीं है। संसो फिकर है, ये गांव के विकास के संसो फिकर है। सियान के का फर्ज बनथे? कते गली में सीमेंटीकरण कराना है, कते गांव में पंजीकरण कराना है, अउ कहाँ झगड़ा हो तो जाके शांत कराना है। ये सियान के फर्ज है। राधा के बाबू। हाँ। ये सियान के फर्ज हरे। बिल्कुल। ओला महूं जानथों राधा के बाबू। हाँ। पर सियानी करथे ना राधा के बाबू। हाँ। ते गांव समाज ला घलोक देखथे अउ घर दुआर ला घलोक देखथे वो। सही बात है। तैं तो जब ले गांव सियानी करत हस, हाँ। तब ले रात दिन दारू पियत हस, मुर्गा खात हस। वाह! ये पीने खाने वाला मुंडा दाऊ नो समझे। आज ये तो मैं राधा स्वामी के लइका हरों, ये पिए के बात करथे। आओ, आजकल के राधा स्वामी वाला घर के लइका ल हम सब जानथन दाई हो, तहू मन जानथो, अउ ये मन नी जाने। काबर नी जाने? ये मन हा एक्के नाव के मुड़े हरे वो। वाह। घर में नी बने बहिनी हो, तब परोसी घर जाथे, परोसी टूरा घलो कहि देथे, हमरो डोकी दाई बियाह के फोटो टंगाय, हमरो घर नी बने यार। त कहाँ जाबो रे? निकाल गाड़ी, जा दुकान, डिस्पोजल लाबे, पानी पाउच लाबे अउ चखना ल घलोक लाबे। त कहाँ जाबो पिए खाए बर रे? त हमर घर दाऊ जी का कथे, अरे जगह में बनाथों, गाड़ी दबा चल, मुक्ति धाम के पीछू म जाबो कथे वो। सुनो, एक आध को बूंद मार कोई मार परे हो, त गांव को हर पार देबे। राधा के बाबू। हाँ। तोला बिल्कुल पीना खाना नइ हे राधा के बाबू। काबर हो? ए गांव के सियान हरा। हाँ। दुनिया ला पियन दे खान दे। काबर? जादा पीथे खाथे ना राधा के बाबू। हाँ। ओकर कलेजा जल के राख हो जाथे। ये राधा के माँ। का या? ये राधा बेटी कहाँ है? वो तो घर में है राधा के बाबू। जल्दी बुला, ओकर कॉलेज के समय होगे। राधा, तोर बाबू बुलात हे बेटी। बेटी। का होगे बाबूजी? कस बेटी, तोर कॉलेज के समय नहीं होय? मोर कॉलेज के टाइम होगे बाबूजी। लेकिन? लेकिन एक चीज के जरूरत हे बाबूजी। का चीज के बेटा? मोर कॉलेज के फीस मात्र 2000 रुपया के जरूरत हे बाबूजी। वही तो मम्मी से मांग लेते। ओ बाबूजी, ते तो जानत हस, माँ तो तोर बिना कुछ काम ही नहीं करे। ये राधा के माँ। का होगे राधा के बाबू? लइका 2000 मांगे ते काबर नहीं देते? राधा के बाबू। हाँ। मैं तुंहर आर्डर बिना आज ले घर में कोई काम ला नहीं करे हूँ राधा के बाबू। बात सही कह सकते हैं। राधा। हाँ माँ। तोला कतना कन पैसा लागही मोर बेटी? मोला तो 2000 रुपया के जरूरत हे माँ। ते तो मात्र 2000 रुपया कथस राधा। हाँ माँ। मैं तो तोला 5000 रुपया दे बर तैयार हूँ मोर बेटी। हाँ माँ। राधा। हाँ? ये ले बेटी, ये पैसा ला तै बने पकड़ ले। अउ तै सुंदर अकन ले, ये घर ले तै सीधा कॉलेज जाबे राधा, अउ कॉलेज ले तै सीधा ये घर में आ जाबे बेटी। हाँ माँ। मैं तोला बेटी कहाँ, चाहे बेटा कहाँ, मोर बर तो एक समान हरस राधा। हाँ माँ। मोरी आँखी के सूरज चंदा। राधा। हाँ माँ। तै तो मोर आँखी के सूरज अउ चंदा हरस मोर बेटी। मोरी आँखी के सूरज चंदा बेटी। दुनिया में करबे तै अंजोर, रानी बेटी, दुनिया में करबे तै अंजोर। दुनिया में करबे तै अंजोर, रानी बेटी, दुनिया में करबे तै अंजोर। मोरी आँखी के सूरज चंदा, मोरी आँखी के सूरज चंदा, दुनिया में करबे तै अंजोर, रानी बेटी, दुनिया में करबे तै अंजोर। दुनिया में करबे तै अंजोर, रानी बेटी, दुनिया में करबे तै अंजोर। दुनिया में करबे तै अंजोर, रानी बेटी, दुनिया में करबे तै अंजोर। राधा के माँ। हाँ, राधा के बाबू। अगर टेटकू कोतवाल कोई घर में हे ना, हाँ। तत्काल बैठक में भेजबे ओला। वो तो हमें का सुबह ला जथिया। काबर? अर्जेंट हाका डरवाना हे ओला। ए बात ला खतम बता दूँ राधा के बाबू। ले ठीक है, मैं जाता हूँ बैठक कोती। हाँ, राधा के बाबू। हाँ। दौड़ो दौड़ो हवलदार, अरे नाचा के चोर हा भगावत, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर हा भगावत, नाचा के चोर हा भगावत हे, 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 अरे नाचा के चोर हा भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर हा भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर हा भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर हा भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर हा भगावत हे। सुनो सुनो भाइयों, हेलो। 40 से 80 साल तक के बुढ़वा नौजवान ला पोलियो पियाए बर लेके जहू हो। अउ 0 से 5 साल के लइका मन ला नसबंदी शिविर डहर लेके जहू हो। ए कोतवाल, कोन हे गा? तोर दिमाग खराब हो गे का? हाँ, का हो गे जी? अरे चल भाई, तोला गरीब आदमी के तोला बना के हम कोतवाल रख दे हे। अरे। त हमर गांव में इसने उल्टा सीधा हमला पारबे जी। अरे कैसे करबे, सियाना मस्त हो जाथे यार। फेर बाजू महिला कमांडो मन डंडा धर के खड़े हे। मैं सोझियात हूँ दादा। सोझिया। आगू के पाछू ए हे अउ पाछू के आगू ए हो। तुमन हाँसथव गौ की दाई, ये सरकार के नियम हे। हव, जैसन पारेल कथे तैसन पारथन, ड्यूटी बाय ड्यूटी। सबो पारा बने लागथे, पर ओ तेली पारा डहर जाए बर मोर हिम्मत नइ खने हे। काबर? ओ डहर नान नान पीला तुतु जमने हे, नान नान पीला तुतु। कोन जनी मोर बर काय दुश्मनी हे, मोला देखथे तहन हाव हाव खा। केदे कर हस, मारहूँ टेन बम ते तोर परान छूटही रे बेटा। वाह! मैं तोर से बड़ा कुत्ता हूँ, मैं बता देथंव मैं। सुनो, सुनो भाइयों, ए गांव के तरिया म आगी लग गे हे, अउ मसरी कोतरी म रुखराई म चघ गे हे। जेन ला भूंजी करना हे, खुला करना हे, ओमा रुख ला जाके हलावत जहू हो। अउ तरिया के आगी ल बुताए बर अपन अपन घर ले डीजल डीजल, पेट्रोल, माटी तेल धर के जावत जाहू हो। तुमन हाँसथो गौकी दाई, एक कन बढ़ा ले। आय? ये सरकार के नियम हे। हव, जब ले मालिक हमर सरकार बने हे, मोदी सरकार, मोदी सरकार, तब ले कभू राशन कार्ड बदलो, कभू आधार कार्ड बदलो। वाह मोदी, तोर पहरो म सबला खवात हस लोंदी, खतरनाक हस मोदी। भैया हो, जब ले मालिक के गांव हम कोटवार बनेन, तब ले मोर नाम के भारी दबदबा हे। मोर नाम से लइका से लेकर सियान तक डरथे। हाँ, मोर बिना ए गांव पत्ता नइ हिले। यदि ए गांव सियान ल घलो कुछु करना होथे ना, त मोला पूछ करथे, मोला। अउ मोर नाव भयंकर खतरनाक नाव हे। मोर नाव टेटकू। I am Tetku. I am दबंगदार टेटकू। I am भयंकर स्मार्ट टेटकू। भैया हो, जब ले मालिक के गांव हम कोटवार बनेन, तब ले महिला कमांडो के निर्माण करेन, महिला कमांडो, हाँ। हमर महिला कमांडो दीदी मन नशा मुक्ति अभियान चलात हे, नशा मुक्ति। उकर पाछू ल महूं धरे हों। तो भैया हो, आज हमर गांव में सुंदर मड़ई मेला मनाएन, ओकर उपलक्ष्य में रात्रिकालीन नाचा गम्मत तको राखे हन। तो पीना खाना सख्त मना है। पता चलेगा। क्यों काका जी, एक पाव मार के बैठे हो लगता है यार। एक पाव पियैया बर 1 साल के सजा अउ 2 साल के फांसी, अउ एक बाटल पियैया बर छूट, पूरा छूट हे। अब तुमन हाँसत हो दाई, ये कइसन कोटवार हे? पौवा वाले मन बर सजा अउ बाटल वाले मन बर छूट कहिके। तो बात अइसन हे दाई, आदमी एक पाव पी के बकर बइया, बकर बइया करथे, ओकर सेती उकर सजा, अउ बाटल पियैया मन एक बाटल पीस अउ चीत, आँखी कान ला लड़ेर दिस। सड़क के तीर में, घुरुवा के तीर में परे हे, अउ ओकर ऊपर कुकुर माकर मन गंगा जल रुको के जावत हे, तभो ल पता नइ हे। तेकर सेती बाटल वाले मन के छूट हे। पीना हे रे भैया हो, तो बाटल पीना, पौवा छीना मत। हाँ, अच्छा, हाँ, एक ठो आवेदन निवेदन हे आप जम्मो झन से। हमर एमके स्टूडियो पहुंचे हे, जेन ह छत्तीसगढ़ के जम्मो नाचा ल अपन कैमरा म कैद करथे। अउ छत्तीसगढ़ के नाचा ल देखे अउ सुने बर हमर एमके स्टूडियो ला लाइक, सब्सक्राइब अउ वीडियो शेयर करना जरूरी हे। चलो, चलना चाहिए। हमर यहाँ दाऊ जी कहे हे, पारबे टेटकू बैठक डहन आबे कहे, चलना चाहिए दादा। नाचा के चोर ह भगावत हे, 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 अरे नाचा के चोर ह भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर ह भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर ह भगावत हे, ये दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर ह भगावत हे, दौड़ो दौड़ो हवलदार, नाचा के चोर ह भगावत हे। वाह, जय राम, जय राम। ये दाई, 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 दाई। सब गांव के सियान मन अइसने हाथ मिलइया हो जाए, तो गांव गांव कोटवार मन पोलियो ग्रस्त हो जाही। क्यों रे? वो ये बैठक में आने का समय है रे? त तिही छत कहे हस। कैसे? पारबे टेटकू आबे कहिके। पारबे टेटकू आबे कहिके। हाँ? क्या पारने वाला था मैं? हाँ। हाका डाले वाला था। हाँ, उसने करल करे हम। सब बराबर। सब डहान हो गए। और हमारे तेलीपारा। चकाचक। क्यों रे? ओए। गांव में बैठक में आके बैठ गए। हाँ। हैं? हाँ। दो जन बैठक में खड़े। हाँ। कुछ व्यवस्था है रे? वाह, फुल व्यवस्था, भयंकर व्यवस्था। तो व्यवस्था कहाँ से फिर? अपन अपन घर में रही व्यवस्था। अपने व्यवस्था घर में। हाँ। दो जन खड़े। हाँ। चेयर लेकर आओ। आए? चेयर लेकर आओ। तो कोन ला चीट डारो, अरे? कोन ला चीट डारो? चेयर से बात नहीं। हाँ। कुर्सी लेकर आओ। तो वैसने नहीं कहते, कुर्सी ला कहिके। इंग्लिश में गोठियाया करो। क्यों? छत्तीसगढ़ी समझ में नहीं आती है। ला कुर्सी दे दादा, अउ दाऊ का आवाज लेकर बढ़ा ले भैया। कुर्सी, कुर्सी जी, कुर्सी ला भैया, दे दादा, दे भैया। अतिक बार दाऊ बर कुर्सी नहीं है, पंचे मन बैठ जा रहा थो यार। ला, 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 ला भैया, ला, ला। ए, कैसे रही है? ऐसे। चला, लग गया। लग गया? लग गया ना। तरीका पोंछ दे उसको। ये दे, कतिक सफाई वाले बने हन। बेवकूफ नहीं तो। अरे। अइसा खुर्सी लगाय तो रे। अरे। पता नहीं ये गांव में तो कोन कोतवाल बनाय हे रे? का? ये गांव में तो कोन कोतवाल बनाय हे रे? हमर सास हा बनाय हे जी। चुप रे। तोर सास कइसे बनाही? अरे भाई, हाँ। हमर सास के ओकर एक झन घर वाला। एक झन घर वाला। हमर ससुर। तोर ससुर। ओ बेचारा परम सिधाम को चले गे। ऊपर। खतम। हमर सास कथे, हाँ। देखो दमांद। तो मैं दमांद। अरे हमर सास नहीं कहाथे। तोला बोलाथे। देखो दमांद, हाँ। तुही मन मोर एके झन दमांद हो। हाँ। तुंहर ससुर के कार्यभार ला संभालोगे कि नहीं? अच्छा। ये बरदी दे, बरदी। का दे? बरदी। बरदी? क्यों बरदी हे? हाँ, उसना, ये दे दिस हे, हाँ। पहिरे हंव बन गेंव कोटवार। अच्छा। तो जतका शासन क्यों करे? अब देखो दाऊ जी, सास अउ शासन में विशेष अंतर नहीं हे। कैसे? अउ सास के माल अपन अउ शासन के माल अपन। अरे। ठीक से लगा कुर्सी। ऐसे रहेगा? उसको ऐसा उठाओ यार। अच्छा, ऐसे? उसको ऐसे घुमा दो। ऐसे? क्या बात कुर्सी लगे। जा देख कप चाह ले आबे जा तो। अरे, अरे, चाय लावे वाला। त रोज के मैं पियात हों, आज भर ते पिया देबे, तोर नाक कटा जाही। अरे बाबू। ओए। दाऊ कुर्सी में बैठे का अधिकार हे? नहीं हे दादा। नहीं लागे मालिक। अउ कोतवाल, हैं? गांव तरफ का हाल चाल? गांव डहन सब कुशल मंगल हे। सब कुशल मंगल। वाह, आज तो हमर गांव मड़ई मनाइन जी। ऐसे का? गौकी इतना भीड़, इतना भीड़। ऐसे? वाह, रंग बिरंग के आ रहा हे। का फुग्गा वाले, का अंडा चीला, का रोल वाले, का आइए। अरे। एकरो शरीर फोकलाच गतर के का वो? दाऊ ढकल दे बरे। अउ रात के नाचा, गौकी, महूं एक पाव पीहूं अउ नाचा देखे जाहूं। भगवान कसम मजा आ जाही यार। राहत बिचारा बर जगह नहीं हे, ते एक कन सरग देथों। कोई समझदारी नहीं हे, कोई समझदारी नहीं हे। अरे! ओए। ये गांव के सियान मन के कहना हे। हाँ। कि दाऊ, हाँ। हमर ये धान पान लुए में टोटल समाप्त। वो कब के हो गे गा? हमर गांव। हाँ। हमर गांव। हाँ। लाई चोपी रोपा के जमाना हे। हाँ। अरहर लाखड़ी के जमाना हे। हाँ ना। अरहर के जमाना हे। हाँ, हे नहीं? हाँ। अउ ये गांव में इतना ज्यादा गरु मन छेल्ला हो गे। बिकट छेल्ला हो गे गाय गरु। कोई हद नहीं। हाँ। एकर लिए हाँ। एक होनहार हाँ। रखवार के सख्त जरूरत हे का? बने कहत रहिस गांव वाले मन। मैं बने मन में सोचेंव हाँ। कि हमर गांव में ऐसे कोन हे जो रखवार के लायक हट लखिया लगे रे। हाँ। टेटकू को तो जिंदा माथे की लगबे रे। अब देखो दाऊ जी, हाँ। मैं लगे बर लगहूं, हाँ। नी लगहूं कहिके नी कहंव, हाँ। फेर बात कइसे दादा? कइसे? मैं हमें घर बाई ल पूछे बिना मैं आड़ी कारी नी करों। हाँ? हव जी। कइसे जी? हमें घर बाई भयंकर खतरनाक। भारी खतरनाक? बिकट खतरनाक। ओहो। कोई मत बताबे तब बताहूं मैं। अब ते मोला जानत हस। हाँ। मैं ननपन के चोंगिया आदमी। बीड़ी में पिए। हे ना भाई? हाँ। हमर घर बाई रखे रहे पठेरा म 2 रुपया पैसा। 2 रुपया पैसा? एक दिन जो बीड़ी पिए के चुलुक लागिस, हाँ। ओकर पैसा के लान के पी परेंव बीड़ी दादा। दे। हाँ। हाँ। अउ कोई चीज मत बताबे। नहीं बता। कुरिया म लेग के पीटे हे। तोला रे। चुप नहीं यार, तहूं गांव बाहर कर देबे। अरे। होत गे जी। आवा जा गांव म हांका पार डर। मोला कुरिया म लेग के इसे ईसा मसीह ऊपर टांग दे रहा हे। हाँ। अउ दे सटासट, दे भकाभक। ए देख ले पूरा कउत पर गे। ओहो। लइका मन छोड़े त ले देख बांचे हंव। तेका पूछे बिना? आड़ी काड़ी नी कर दादा। एक काम कर, हाँ। ते पूछ के आ, हाँ। मैं बैठक में बैठे हंव। ऐसे? हाँ। ले ठीक हे, आओ। आओ ये कोतो कोतवालिन, ये कोतो कोतवालिन। अउ ये दे का पापा। अउ ये बाई। अउ ईमान से बहिनी, ईमान से वो। अउ यहाँ बिहनिया के निकले बहिनी, अउ ये दे रात घलो होगे। फेर हमर ये देवका के पापा के अब बिल दउहानी हे। ते आ जा ले देवका के पापा, तोर मजा ल बतात हंव वो। काला बतावंव वो दाई हो, 18 झन लइका ल बियाहे, 18 झन, हव। फेर लइका के चेत सुरत नइ हे। कोई लइका चिखला म सना हे, कोई लइका लद्दी म सना हे। ते आ जा ले ले वो बाई, एक तो तिही रबे, नी भगवान कसम तीर अबे। ते आ जा ले वो, तोर मजा ल मैं बतावत हंव। अरे दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर न मेरा कसूर, न तूने सिग्नल देखा न मैंने सिग्नल देखा, एक्सीडेंट हो गया रफा दफा। ओ दोनों जवानी के मस्ती में चूर, तेरा कसूर न मेरा कसूर, न तूने सिग्नल देखा न मैंने सिग्नल देखा, आओ ये भाई, राम, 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 राम। यहाँ आधा रात के बेरा काकर घर के माईलोगन ऊपर झपा गेंव दाई। देख तो बपरी घर में जाही, अपन घर वाले ल बताही, ए गांव कोटवार मोला अँखियों से बाखा मारे कहिके। ओकर घर वाला आके मोला ठाड़े टंगे म चीथ डारही दाई। तेकर ले अभी मैं बपरी बइठे माफी मांग लेथंव। ये कोन अस ते, पांव परत हंव दीदी। या ये तो हमर घर छम्मक छल्लो हे वो। तेरे कहे चमकुलिया, झक झक ही, चक चक ही, बक बक ही, पट पट ही, किस किस ही, तो नहीं दिखे, चक चिक, चक चिक, बक चिक, बक चिक, झक चिक, झक चिक। आई हाय, हाँ? मैं तोला कथंव वो, हाँ? यहाँ मार चार पांच ठन मरकरी लाइट जलत हे, हाँ? आई मोर आँखी नी दिखत हे, ते नी दिखत हे, हाँ? आई तोरो आँखी नी दिखत हे, हाँ? रख रख ते कथस, कुकुरा, बेका, बेछर्रा। ले देखथस, मेरा आँखी नहीं देखता, नहीं देखता, तेरा भी नहीं देखता, घुरघुरी। अउ जादा किट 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 झन करे कर, किट किट हा। ले देखथस, काय, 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 कैंची वो चलथे कर मुंह तल देख। तुमन इसने करथो दाई हो? नहीं, मैं तुमन ला पूछथों, तुमन इसने करथो का कहिके? मोला हेरोठा बनाए, हेरोठा। जान दे, जान दे कहाथों, त मुड़ में चघ के डांस करत हे। इतना मार मारहूं, इतना मार मारहूं, ना आगे से ऊ कबे, न पाछे से पू कबे। आई हाय, ले रहा दे वो, देखे तोर सन मरइया ला। ले देखथस, यहाँ आधा रात कन छछालू मारत तेला देख, अउ कोई दिन 8 बजन नहीं पाए, 8। कोई पेट मुड़ के लागथे त का कथे? चल न कोतवाल, एक कन बहिर डहर लेग देबे। हाँ, जौहर लेगथस ना, रात दिन गली गली घूमे फुरसत मिलही तब ना। हाँ। आई बिचारा दाऊ हा, हाँ। आई घरो घर शौचालय बनाथे। हाँ। मैं केहेंव देवका के पापा, हाँ। आई हमरो घर कही देखबे ना वो, हाँ। आई कही नहीं ते अलवा जोला बना लेबो कहिके, हाँ। त ओतका पान बोले बर तोर मुखिया जैसे कोंदा। हाँ, त मोर घर जगह नहीं हे त रांधनी कुरिया म बनवाहूं। आई त तोर रांधनी कुरिया म बना कथंव। अरे जादा बात झन कर। कहाँ गे रहे, कहाँ गे रहेस? कहाँ गे रहे? आई काबर चिल्लात हस बे वो? हाँ। ले बतात हूँ। हाँ। आई बड़े फजर वो, हाँ। आई गोबर फेंके ल गे रहेंव। अच्छा। त हमर गांव के ना, हाँ। ओ रामबाई दीदी मिले रहिसे। अच्छा। कथे कोतवालिन दीदी, हाँ। आई कहाँ आथस, कहाँ जाथस वो? हाँ। गली मोहल्ला म निकलस नहीं, हाँ। तोला देखे बर नोहर हो जाथे। तोला गांव भर देखे बर तरसत हे। मैं केहेंव, हाँ। आई का गोठ ला गोठियाबे बहिनी? हाँ। आई रात दिन काम बूता ताय वो। हाँ। आई एको कनी समय ह मिल जाथे, हाँ। त लोग लइका सन दिन पहा जाथे। हाँ। त किहिस, हाँ। आई सुनत हस वो कोतवालिन दीदी? हाँ। आई आज हमर घर संत महात्मा मन अवइया हे वो। अरे। त हमर घर चौका रखे हे। हाँ। त चौका देखे बर आबे कोतवालिन दीदी किहिस। हाँ। आई त चौका देखे ल गे रहेंव वो चौका। का, का, का? आई चौका देखे ल गे रहेंव वो चौका। ते चौका देखे ल नहीं जास वो बाई। आई। ते डौका देखे ल गे रहे। तोला लाज नहीं लागे? आनी बानी गोठियाथस। हाँ। हम सब जानथन चलवंतीन। काला जानथस वो? तोर चाला बानी सब जानथन। आई का चाला बानी जानथस? काला बताओं मनीष भाई, मइके म रहय त 18 झन सन सेटिंग रहय। आई कते बता the setting हे वो? कते कुकुर मांगही, मैं मांग परेंव मैं। आई। मैं मुड़ में काल कर डरेंव भांची। बहुत बड़े काल कर डरे वो। एला बदली करे रहितिस त मैं तुरंत बदल देतेंव मैं। आई, त अतिक करू हो गे वो। ते लस लस ले करू हस मोर घर में। आई, त ले तोर छाती में पथरा लदा, हाँ। अउ ते रह ते तोर घर में, हाँ। आई हम जात हन वो। या, कहीं केहे तहन जात हों, कहीं केहे तहन जात हों। ये काकर बर जाही, ये काकर बर जाही, ये? आई, हमें देख रे बजाबो वो। भगवान कसम, ओला थोरको लाज नहीं लागे दाई, यहाँ करिया वाला छोड़ के वो पाका वाले कर गे। आई, ले का हो गे देवका के पापा? हाँ। आई, एकर मेछा पाके पाके हे वो, हाँ। एकर दिल ह नहीं पाके हे। वाह, उमर 55 के फेर दिल बचपन के का? ताओ। ए डहरा तोर जात्री आगे हे, तिया, तिया। आज कोई बीच में नहीं आना है, भगवान कसम एकर जात्री आगे हे, कोई बीच में नहीं आना है। आधा ते बड़े दाई छोड़ा देथे, रहन दे बेटा, रहन दे बेटा। ए बड़े दाई के नाम लेके हमें बाई मुड़ी में चघ गे भगवान कसम। कोई बीच में नहीं आना है आज। कोई आधा माधा रखे हो का यार? मैं आधा पाव पिए के बाद में नहीं बरजों। एकर जात्री आगे हे, देख रहा। एकर आँख देख, एकर आँख देख। आई, हाँ। त ते अतिक मरइया? हाँ। आई, त ले कान ला खोल के सुन ले वो। हाँ। आई, मैं कोई लुगरा चपक के नहीं आए हों। अच्छा। आई, तोर हाथ ला धर के वो, हाँ। सात भांवर किंजर के, हाँ। तोर घर के दुआरी में आए हों। हाँ। अउ आज मोर मौत तोर हाथ में लिखा हे, हाँ। त ले मार डार वो। तोर मौत लिखे हे। वाह, वाह, वाह। मात परे के उतर धुलवा गड्ढा में बैठ के देख। आई, गड्ढा हो गे। एकर आँख देख, एकर आँख देख। आई, त ले बने डिपरा में बैठा हों। एकर आँख देख। वाह, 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 वाह। मात परे के मुत्ता धुरवा कनिहा ल तोप डरिस। आई, कनिहा तोपा गे। एकर आँख देख। सेंटर में आ, सेंटर में। क्या समझती है? तोला का हो गे? ते मरइया, मरइया ते मारते ले वो। आई, ले मार ना वो। ये तो वो लस लस ले बैठ गे वो। ये कोतवालिन। आई, का ए? एक काम कर ना। हाँ? मोर से नहीं जमे ले, ती जमा। आ जमा, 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 जमा। आई ये दाई। हाँ? आई ले देखथस वो मौसी। हाँ। आई कते अपन घर के गोसइया ला मारत होही वो। राहत घर वाले कहाथे, ते बात ला मानो, लस ले एकर बैठाथे, लस ले ओकर बैठाथे। ते टेटकुल चाबी वाले समझे हस। घूर घूर, ओ ते बंडिर बंडिर मत देख। पटकल ला, हमर नचा, और पटकल दे ना। ला पटका दे पटका, पटकल दे, और पटकल दे से नहीं घुरघुरी। उलवा सुन जुलवा समझे का समझ, और पटकल दे से नहीं। ला पटका दे पटका, नींद ला पार दूं का समझ। ए, अउ कांटा पिन कोन मारही? तोर बहिनी ल कबे। मारहूं तोर परान छूट जाही। काला बताओं वो दाई हो, 18 झन लइका ल बियाहे, 18 झन। हव। फेर मैं आज ले मैं प्रेम के बोली नहीं जानों दाई। मैं प्रेम बर तरस गेंव, प्रेम बर। मैं घर में कइसे मोर नोनी बाबू ल मैं पिया खवा के बड़े करेंव, तेल मैं जानहूं दाई। आई ये दाई, आई ले देखथस वो मौसी, आई अइसे लागथे वो, तुंहर या दमांद ना, आई रिसा गे तइसे लागथे। आई देखो पापा। काय? आई कइसे गुराय कस करथस वो? काय कहाथों? आई सुनथस जोड़ी। हाँ। एक तो एके झने घर के कमइया ते। हव। घर के संभलइया में। हव। आई हाड़ी के सीता कस हमर लोग लइका वो। हव ना। आई दिन भर के भूखे लांघा निकले रथस। हाँ, हाँ। आई दिन ह उही डहन बुड़ जाथे। अच्छा। अउ कोनो डहन ले घूम किंजर के आथस देवका पापा। हाँ। अउ कइसे तेहा मोर बर एकदम बाबी बाबी करथस। अरे दादाजी, तुमन हाँसथो। ये मया बढ़ाए के तरीका हे, मया बढ़ाए के तरीका। तुमन ला विश्वास नहीं हे का? अपन अपन घर जाके ट्राई मार के देखहू तो। काली बर तुंहर मन बर गुलू बन फिक्स हे, मैं बता देथों मैं। वाह रे मोर मीठ कुंदरू। आई सुनथस देवका पापा। का होगे? आई तोला एक ठन बात कहूँ कहत रहेंव। ते एक ठन कथस पगली, ते 10 ठन बोल ना मोर रानी। आई ते नाराज तो नहीं होबे ना? अरे नाराज वाले का बात हे? ए तोरी मया, ए तोरी मया पीरित हा राजा। बड़ा जोर होगे वो, तोरी मया पीरित हा राजा, बड़ा जोर होगे वो। गाँव सहर अउ गली खोर मा, गाँव सहर अउ गली खोर मा, शोर होगे वो, तोरी मया। ए कोतवालिन। आई काय वो? I love you कथों। आई छी दाई, वो कइसे लगथे वो? ला पट्टी पहड़ा ला धर के समझाहूं तोला। ए तोरी मया पीरित हा राजा। बड़ा जोर होगे वो, तोरी मया पीरित हा राजा, बड़ा जोर होगे वो, तोरी मया पीरित हा राजा, बड़ा जोर होगे वो, तोरी मया पीरित हा राजा, बड़ा जोर होगे वो। ए कोतवालिन। आई काय वो? तोला सुना डरेंव। हाँ? मोरो सुनबे। आई तहूँ सुनाबे। भगवान कसम आज मोर दिल के हाल बताहूँ तोला। आई सच्ची वो? गौकी, जब ते सबेरे सबेरे निकलथस ना। हाँ? क्या तेरे हिरनी जैसे चाल। ये दाई। क्या तेरे लंबे लंबे बाल। Oh my God। तोर थोथना। तीसरे में तीन घाव फैल हे, ओ my God लगा हे। और क्या तेरे कजरारे कजरारे नैन। गौकी? भगवान कसम, जब सबेरे सबेरे निकलथस ना, हाँ? कइसे लगथे जानथस? आई कइसे लागथे वो? अरे सम्हर ओढ़ के अउ डब्बा पकड़ के, अरे सम्हर ओढ़ के अउ डब्बा पकड़ के अउ बाहिर जाथस परिया। अहो तोरे लचके कमरिया, गोरी तोरे लचके कमरिया, अहो तोरे लचके कमरिया, गोरी तोरे लचके कमरिया। कमर ओढ़ के डब्बा पकड़ के, कमर ओढ़ के डब्बा पकड़ के, बाहिर जाथस तरिया। अहो तोरे लचके कमरिया, गोरी तोरे लचके कमरिया, अहो तोरे लचके कमरिया, गोरी तोरे लचके कमरिया, अहो तोरे लचके कमरिया, गोरी तोरे लचके कमरिया, अहो तोरे लचके कमरिया, गोरी तोरे लचके कमरिया। या, मोर गाना नी सुहाय तइसे लागथे। ए, गोलू के मम्मी। चल हट। हलकरहा करंट हे वो। ये चिंटू के मम्मी। चल रहन दे। चल हट, चल रहन दे। सुनस नहीं घुरघुरही। कहीं बात ला सुंदर सुनथे। मैं गे रहेंव बैठक डहन। ए बैठक डहन गे रहे? ये हमर गांव वाले मन के कहना हे। हाँ? ए गांव में रखवार के सख्त जरूरत हे। अच्छा। रखवारी करबे का कथे? हाँ? मैं कथों रा भाई, एक भाखा हमर घर टुरी के दाई ल पूछ ले लेंव। हाँ? कहिके तोला पूछे बर आय रहेंव। अई सुनत हस दीपक पापा? हाँ। अई ते जानथस वो? हाँ। ए गांव में ना हमर कोतवाली बूता चलतेच हे। हाँ। फेर एक ठन अउ बात हे वो। कइसे? अई सरकारी काम तो सरकारी होथे दीपक पापा। हाँ। अई कोनो महीना के तनखा डलाथे। हाँ। कोनो महीना के नी डलाय वो। नी डलाय, हाँ। अई बीच बीच में ना, हाँ, कड़कड़ी छा जाथे दीपक पापा। हाँ। अब वो दाऊ जी किहिसे ना, हाँ। रखवारी काम बर। हाँ। अई ये तो बनेच के बात हे वो। अइसे ना? हाँ। बन जाही ना? अई बन जाही वो। ले त मैं जात हूँ। अब कस वो? अई का होगे वो? ते लोग लइका ल कहीं खवाहस त नहीं खवाहस? अई ये दाई। अरे? ते कइसे गोठियाथस दीपक पापा? हाँ। अई घर म कहीं कुछु रही, हाँ। त तो लोग लइका ल खवाहूँ वो। हाँ त रे भाकली नहीं तो। अई? त उही ल घर में कहीं नहीं रिहिस होही। हाँ। ते लइका ल उसन देते। हाँ। अउ कांदा ल धरा देते। तोला लाज नहीं लागे? का ते अपन के लइका ल उसन डारे हो? ये पगला गे हे का रे हरे? त तो लइका ल उसने ल केहेंव। का केहे हो? अरे कांदा ल उसन के लइका ल धराबे केहेंव। अई त उसने सोझ नहीं गोठियाते। नहीं जा लइका ल पलपला म गोंद देबे। चक चक ही नहीं तो। चल जाओ डहन। घूर घूर ही नहीं तो। अई सुनत हस दीपक पापा। फेर का होगे? तोला एक ठन बात कहूँ कहत रहेंव जोड़ी। का होगे? अई कोन जन दीपक पापा। हाँ। अई मोला नहीं। हाँ। अई 3 महीना होगे वो। हाँ। कुछु ना कुछु खाएच ल भाथे वो। मैं मर गेंव दाई। मैं एक तो 18 झन म अइसने पेरात हों। फेर ये आमा अमली मंगा दिही का वो? का खाबे गुपचुप? अई, ओला तो मैं आजेच खाए हों दीपक पापा। त का खाबे? अई मैं कहत रहेंव वो। हाँ। अई हमर गांव के मेला मड़ई तो होगे। हाँ। फेर सगा सिल के चक्कर में ना, हाँ। कुछुच ले नहीं पाएन वो। हाँ। अभी अलवा जलवा नून चटनी सन खा के सूत जा। अच्छा। बिहनिया उठबे जल्दी। हाँ। अउ चले जाबे दुरुग। अच्छा। अउ जाते भार नहीं। हाँ। मोर बर एक आध पाव कुकरी लानबे का वो? तोर थोथना ल नहीं कुकरी नहीं। यहाँ अटल कबूलहा आदमी लोग कुकरी मंगाथे। कोको कोको कुकरी। तेरे कहे कुकरी खवैया घराना के मारहूँ कनिहा जोड़ान ला तीन कुटका हो। भागो डहन। चक चक ही देव का रे ला रे। या राधा स्वामी बहन जी। अरे, मार कर, मार कर रे। अलकरहा भोरहा होगे वो। अच्छा, पूछ रहे। पूछ रहे, हाँ। का कहिस रे? ले बन जाही कहिसे। देख, हाँ। आज से बन गए रखवार। रखवार। ड्यूटी भाई। ड्यूटी। काम में तो कोई चुके नहीं बेटा। हाँ। तो मैं नौकरी खा जाऊंगा मैं। ये दादा, मोर नौकरी भर ला झन खाव दादा। काबर? काबर? तुही मन मोर दाई ददा। हाँ। अउ तुही मन मोर डइकी लइका। अरे मर गे, मर गे, मर गे, मर गे। वो एके म जुड़े हे तेकर नाव ले खसल रे। ओए। सियान मन के कहना है हाँ। कि एक कठा पाँच कठा जेवर। जेवर। अउ तिहार बार के पानी पसारी आनी। आनी। एक काम करते हैं। हाँ। हम गाँव में पानी बनाए। हाँ। है नहीं? हाँ। रात गए नाचे लगाए। हाँ। हर गली मोहल्ला में नाचे देखे लागे। हाँ। कोई कोई गली मोहल्ला सुन्ना पर गे का। सबो गली सुन्ना हो गे। अरे, हाँ। वो सुन्ना गली में। हाँ। लइका चोर, लइका चोर। चोर? हाँ। टेट कुकरा हाथ ले चोर। हाँ। अच्छा। एक काम कर। हाँ। ते हर गली मोहल्ला में पहले हाँ। गश्त लगा पहले। अइसे? हाँ। ले ठीक हे, हाँ। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय। जय छत्तीसगढ़।